बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, हूँ उस्ताद अब्दुल गफ़ार। तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए पट्टीअ सां गॾु तव्हांजी ख़िदमत में अॼु अल्फ़ा ओ वारी पट्टी पढ़ंदासीं। दोस्तनि खे गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे लाइक, शेयर ऐं सब्सक्राइब कंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्फ़ंब अलफ़ वा ओ, बेबला बेवा बो, बेबकरी बेवा बो, बेपल्लो पेवा पो, बेभोलड़ो भेवा भो, तेतारो तेवा तो, ठेठूठ ठेवा ठो, टेटिंडण टेवा टो, से सवाप सेवा सो, तेथंभ थेवा थो, फेफानुश फेवा फो, फेफीथो फेवा फो, गाफ गडह गाफवा गो, गेरो गेवा गो, सिंह ङेवा ङो, खेखट खेवा खो, ये याकूद येवा यो, दाल दुहल दालवा दो, जाल जर्रो जालवा जो, दाल धोबी धालवा धो, बेडेडर देवा डो, देडेल देवा डो, ढढगो ढायवा ढो, हायहपची हायवा हो, जीमजत जीमवा जो, ये जिभ येवा यो, ने मुन्य न्येवा न्यो, चेचतू चेवा चो, छेछट्टी छेवा छो, खचर खायवा हो, ऐनक ऐनवा ओ, गैन गलीचो गैनवा गो, रे रिछ रेवा रो, जे जंजीर जेवा जो, रे माड़ी रेवा रो, मीमस मीमवा मो, नूनथ नूनवा नो, लाम लकुण लामवा लो, सीनसान सीनवा सो, शीन शीह शीनवा शो, वाढो वावा वो, काफ कलम काफवा को, साद संदूक साधवा सो, जाद जामिन जादवा जो, अणेवर्ण अणेवा णो, तोय तोतो तोयवा तो, जोय जालिम जोयवा जो, हे हरणी हेवा हो, जे झिरकी झेवा झो, ये घोड़ो घेवा घो, काफ कुत्तो काफवा को, अलिफ हमजड़ो हमजोवा ओ। पट्टी रवा पढ़ंदासीं। अल्फ़ंब अल्फ़ा ओ, बेबला बेवा बो, बेबकरी बेवा बो, बेपल्लो पेवा पो, बेभोलड़ो भेवा भो, तेतारो तेवा तो, ठेठूठ ठेवा ठो, टेटिंडण टेवा टो, से सवाब सेवा सो, तेथंब थेवा थो, फेफानुश फेवा फो, फेफीथो फेवा फो, गाफ गडह गाफवा गो, गेरो गेवा गो, सिंह ङेवा ङो, खेखट खेवा खो, ये याकूद येवा यो, दाल दोहल दालवा दो, जाल जरो जालवा जो, दाल धोबी धालवा धो, डेडेडर देवा डो, देडेल देवा डो, ढाढगो ढायवा ढो, हायहपची हायवा हो, जीमजत जीमवा जो, जे जिभ जेवा जो, ने मुन्य न्येवा न्यो, चेचतू चेवा चो, छेछट्टी छेवा छो, खचर खायवा खो, ऐनक ऐनवा ओ,
गैन गलीजो गैनवागो रे रिच्छ रेवारो जे जंजीर जेवाजो रे माड़ी डेवाड़ो मी मस मीमवामो नू नथ नूनवानो लाम लकुण लामवालो सिंसान सीनवासो शीन शीह शीनवाशो वावाढो वावावो कफकलम काफवाको सात संदूक साधवासो ज्वाद जामिन जादवाजो अणे वर्ण अणे माणो तोय तोतो तोय वातो जोय जालिम जोय वाजो हरणी हेवा हो ये झिरकी झेवा झो ये घोड़ो घेवा घो काफ कुत्तो काफवाको अलिफ हमजुड़ो हमजुआ ओ।